दहेज के पुजारी भाई जी। लोगवा बनल बा दहेज के पुजारी भाई जी। कि कितना दुनिया के पर्दा उठाई भाई जी हो, उठाई भाई जी। लोगवा बनल बा दहेज के पुजारी भाई जी। लोगवा बनल बा दहेज के पुजारी भाई जी। बेटी पर 16 जब बेटा के यहाँ जाता तो क्या फरमाइश होता कि घर ना दुआर तबो बड़बा फुटानी। कि 5 थान सोना चाहिए 5 थान चानी। कि घर ना दुआर तबो बड़बा फुटानी। 5 थान सोना चाहिए 5 थान चानी। कि पापा बढ़ल जाता धरती पे भारी भाई जी हो, भारी भाई जी। लोगवा बनल बा दहेज के पुजारी भाई जी। लोगवा बनल बा दहेज के पुजारी भाई जी।